नाज़रीन, 5 अगस्त 5 मिनट इमरान खान के लिए। क्या पाकिस्तान तहरीक इंसाफ कल सिर्फ 5 मिनट के लिए एहतजाज करने जा रही है, या फिर ये कल का जो मिशन है, जो मिशन 5 अगस्त है, क्या वो एक बहुत बड़ा सीक्रेट है? आलिया हमजा ने एक बहुत बड़ी खबर दी है पंजाब के हवाले से, पीटीआई के हवाले से। क्या ये सच है या फिर ये भी कोई र्यूमर है? इसका पता चलाएंगे आज के प्रोग्राम में। इमरान खान के हक में रैली निकली और रैली में हज़ारों लोग शरीक हुए। ये रैली कहाँ निकली, लोग कहाँ से आए और इस रैली का इम्पैक्ट क्या होगा? नाज़रीन, इसके साथ ही साथ न्यूयॉर्क टाइम्स, जो कि एक इंटरनेशनल अखबार है, उसमें इमरान खान के हक में एक आर्टिकल छपा है। हुकूमत पंजाब ये दावा कर रही है कि इसके ऊपर करोड़ों रुपया जो है वो पीटीआई ने इन्वेस्ट किया है। क्या पीटीआई ने करोड़ों रुपया इन्वेस्ट किया, या फिर इमरान खान का ये जो आर्टिकल है ये किस तरह से छपा, इसमें जमाइमा गोल्ड स्मिथ का क्या किरदार है और इमरान खान के बच्चों का क्या किरदार है, ये पता चलाएंगे हम आज के प्रोग्राम में। इसके साथ ही साथ मैं आपको दोबारा फिर ये बता रहा हूँ कि कल 5 अगस्त है और कल का दिन पाकिस्तान की तारीख का एक, आप ये कहें कि एक बहुत अहम दिन है। और शायद इसी को लेके वज़ीर आज़म और सदर पाकिस्तान की एक अभी चंद लम्हात पहले एक हंगामी मुलाकात भी हुई है। इस मुलाकात में एक बहुत बड़ी ऑफ़र, एक बहुत बड़ी डील, एक प्लान की जा रही है। ये ऑफ़र या डील क्या है, इसका भी पता चलाएंगे आज के प्रोग्राम में। मैं हूं जाहिद अब्बास नकवी और आप देख रहे हैं हमारा सोशल मीडिया चैनल। आपसे रिक्वेस्ट है कि हमें सब्सक्राइब करें, फॉलो करें और अपने कीमती कमेंट से ज़रूर आगाह करें। पाकिस्तान 5 अगस्त, इमरान खान और वज़ीर आज़म और सदर की जो मुलाकात है, ये सारी कहानियाँ क्या हैं, पता चलाएंगे आज के प्रोग्राम में। नाज़रीन, प्रोग्राम का बाकायदा आगाज़ करते हैं। सबसे पहले एक तो ये है कि लंदन में इमरान खान के हक़ में एक बहुत बड़ी रैली निकली जिसमें हज़ारों लोगों ने शिरकत की। नाज़रीन, ये जो चीज़ें हो रही हैं ये किसी के, मैं ये कहता हूँ कि गुमान में भी नहीं थी कि यार एक पाकिस्तान का सियासतदान जो वज़ीर-ए-आज़म भी रहा हो 3 साल के लिए, फिर वो नाअहल हो जाए, उसकी हुकूमत ख़त्म कर दी जाए। इससे पहले अगर हम बात करें मियां नवाज शरीफ साहब की, उनकी भी हुकूमत ख़त्म की गई, मोहतरमा बेनज़ीर भुट्टो की भी हुकूमत ख़त्म की गई। लेकिन इतना मैसिव जो प्रोटेस्ट है ना, वो और इंटरनेशनल लेवल पे आज तक कभी किसी के हक़ में नहीं हुआ। और ये इमरान खान ही है जिसको अवाम ने इतना चाहा, इतनी पज़ीराई दी कि हुकूमत ख़त्म हो जाने के बावजूद भी आज वो लोगों के दिलों में बसता है। नाज़रीन, कल 5 अगस्त का एहतजाज है। अब ये जो बाहर का एहतजाज है वो तो इसलिए आसान है कि वहाँ पे जमहूरियत है, जमहूरी हुकूमतें हैं, तो वो एहतजाज करने से मना नहीं करते, रोकते नहीं हैं। लेकिन चैलेंजिंग तो ये है कि अगर ये कल पंजाब में एहतजाज कर पाएंगे या नहीं। आलिया हमजा ने एक इंटरव्यू में कहा, उन्होंने कहा जी कि 5 मिनट और 5 अगस्त को इमरान खान के लिए हम ये जो 5 मिनट होंगे ये मुख्तस करेंगे। तो उसके जवाब में एंकर ने पूछा क्या कल आप सिर्फ 5 मिनट एहतजाज करने जा रही हैं? तो उन्होंने कहा नहीं, ये 5 मिनट तो हम इमरान खान के लिए है, और ये जो एहतजाज है, ये जो एहतजाज होता है या कोई सियासी तहरीक होती है, वो टेस्ट मैच होता है, ना कि वो कोई 2020 मैच होता है। तो नाज़रीन, ये आलिया हमजा ने इसमें मज़ीद ये भी बताया, उन्होंने कहा कि पंजाब सरप्राइज़ देने जा रहा है, एक बहुत बड़ा सरप्राइज़ होगा और लोग देखेंगे कि इस जो पंजाब के लोग हैं वो इमरान खान से कितनी मोहब्बत करते हैं। और हमारे लीडर ने हमें ये सिखाया है कि आपने किसी भी सूरत में हार नहीं माननी। आलिया हमजा ने ये सब कुछ कहा। नाज़रीन, अब एक इस्लामाबाद में एक मीटिंग हुई वज़ीर-ए-आज़म साहब और सदर पाकिस्तान के दरमियान। एक तो ये है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी और पाकिस्तान मुस्लिम लीग नून, मैंने आपको ये बिल्कुल आप ये कहें कि कन्फर्म रिपोर्ट है कि चीज़ें अब उतनी स्मूथ नहीं है जितनी समझी जा रही थी। एक तो आसिफ अली जरदारी साहब को सदारत से हटाने की जो प्लानिंग की गई, उसको आसिफ अली जरदारी ने नाकाम तो बना दिया, लेकिन अभी तक वो तलवार लटक रही है। और PMLN ये चाहती है कि ये जो पाकिस्तान पीपल्स पार्टी को हमने बिला वजह उठाया हुआ है ये हम छोड़ दें। लेकिन साथ ही साथ पाकिस्तान पीपल्स पार्टी भी ये चाहती है कि PMLN का जो हम उनको जो सपोर्ट कर रहे हैं और हमारी वजह से ये जो हुकूमत चल रही है और इसमें हमें भी बदनामी मिल रही है, तो हम भी इनको छोड़ दें। इट मीन्स दैट कि दोनों तरफ है आग बराबर लगी हुई। लेकिन जाहिर सी बात है कि चूंकि इक़्तिदार के मज़े हैं तो कोई भी नहीं चाहता कि हम ये छोड़ दें, लेकिन बिल आखिर ये छोड़ने ही पड़ेंगे। क्यों? क्योंकि अवाम का जो आप ये कहें कि रद्द अमल है वो शदीद है। और कल का एहतजाज, उसके लिए जो मीटिंग हो रही है, और इस मीटिंग में चीज़ें यही डिस्कस की गई हैं कि इमरान खान को किस तरह से कंट्रोल करना है, पीटीआई के लिए क्या क्या सख्तियाँ करनी हैं, और साथ ही साथ जो इनके आपस की जो लड़ाई झगड़े हैं वो डिस्कस किए जा रहे हैं। लेकिन मैं आपको ये कंफर्म सोर्सेज की रिपोर्ट बता रहा हूँ कि कल आप ये देखेंगे
کہ احتجاج ہوگا اور بڑے زور و شور سے ہوگا اور جس طرح کہتے ہیں نا وج گج کے ہوگا. تو اب دیکھنا یہ ہوگا آیا کہ 5 اگست کی جو پلاننگ ہے پاکستان تحریک انصاف کی، وہ جو ٹیسٹ میچ کا وہ کہہ رہے ہیں کہ ہم نے ٹیسٹ میچ کھیلنے ہیں، کہ وہ کس طرح سے ٹیسٹ میچ کھیلتے ہیں اور اپنے جو ان کے پیادے ہیں وہ ان کو کس طرح سے استعمال کرتے ہیں. اب ہم آ جاتے ہیں ایک اور بڑی خبر یہ ہے کہ نیو یارک ٹائمز میں عمران خان کے حق میں ایک فل پیج کا آرٹیکل لگا ہے. اچھا، اب یہ ہے کہ اگر ہم بات کر لیں نیو یارک ٹائمز اخبار کی تو اس میں یہ جو آرٹیکلز ہوتا ہے یہ ڈالرز میں ہوتا ہے اور آئی تھنک سو دیٹ کہ $1,50,000 کے قریب جو ہے یہ فل پیج کا اشتہار ہوتا ہے. ناظرین، اس سے پہلے بھی عمران خان کے آرٹیکلز مختلف انٹرنیشنل اخبارات میں چھپتے رہتے ہیں اور عمران خان پولیٹکس میں آنے سے پہلے بھی مختلف ایشوز پہ انٹرنیشنل اخبارات میں لکھتا رہتا ہے. اور میں آپ کو تھوڑا سا بتا بھی دوں کہ عمران خان کوئی آپ یہ کہہ لیں کہ جس طرح وہ کہتے ہیں کہ کانے کے اسکول کا پڑھا ہوا تو ہے نہیں، آکسفورڈ کا پڑھا ہوا ہے، انٹرنیشنل لیول کی اس کی کمیونیکیشن سکلز ہیں. عمران خان نے ایک کتاب بھی لکھی اور کسی سے لکھوائی نہیں بلکہ خود لکھی. اور اگر ہم عمران خان کے انٹلیکچوئل لیول کی بات کریں تو اس کا ہر بندہ جو ہے وہ معترف ہے. عمران خان کے جو شدید ترین کرٹکس ہیں، مخالفین ہیں، وہ بھی یہ کہتے ہیں کہ عمران خان سیلفش ہو سکتا ہے، عمران خان غلط ہو سکتا ہے، لیکن کبھی بھی عمران خان بے ایمان نہیں ہو سکتا، کرپٹ نہیں ہو سکتا اور جھوٹا نہیں ہو سکتا. تو یہ تو عمران خان کے شدید ترین مخالفین بھی آج یہ مان رہے ہیں اور یہی شاید عمران خان کی کوالٹیز ہیں جو عمران خان کو دوسرے سیاستدانوں سے مختلف کرتی ہیں. تو یہ پنجاب حکومت کے مجھے تو اس چیز کی سمجھ نہیں آئی کہ اگر فار ایگزامپل یہ پیڑ بھی تھا تو پنجاب حکومت کو تو کم از کم اس طرح کی کوئی پریس کانفرنس نہیں کرنی چاہیے تھی کہ جب پنجاب حکومت کا مین فوکس ہی ایڈورٹیزمنٹ کی جانب ہے. اگر مجھ سے کوئی پوچھے کہ آپ محترمہ مریم نواز صاحبہ کی جو پرفارمنس ہے اس کو آپ کیسے دیکھتے ہیں، تو میں اپنا موبائل نکال کے تو اس طرح سے اس کو سکرول کروں گا، جی میں ان کی پرفارمنس کو ایسے دیکھتا ہوں، کیونکہ ان کی پرفارمنس صرف موبائل پہ تو ہے اور تو کہیں پہ ہے نہیں. ان کی پرفارمنس سوشل میڈیا پہ اشتہارات ہیں، اخبارات میں اشتہارات ہیں اور تو اور ریڈیو پہ بھی اشتہارات چلوائے گئے ہیں PMLN کی حکومت کو اور محترمہ مریم نواز صاحبہ کو پاپولر کرنے کے لیے، لیکن انفارچونیٹلی وہ اثر نہیں کر پائے. اور اگر عمران خان اور PTI نے یہ پیڑ بھی لگوایا ہے تو اس میں میرا نہیں خیال کہ عظمیٰ بخاری صاحبہ کو کوئی مسئلہ ہونا چاہیے. پہلی بات تو یہ کہ اگر PTI نے کروایا ہے تو PTI پہ تو آج کل سختیاں ہیں، آپ ان کے خلاف ان کو آڈٹ کروائیں اور ان کے خلاف ان کے اپنا کورٹ میں چلے جائیں اور بتائیں کہ جی دیکھیں یہ کرپشن ہو رہی ہے اور پاکستان کا پیسہ باہر جا رہا ہے ملک سے. اگر کوئی ثبوت ہیں تو عظمیٰ بخاری صاحبہ کو چاہیے تھے کہ وہ پیش کر دیتے. یہ ریومرز کریٹ کرنا جی کہ عمران خان کوئی عام آدمی تو ہے نہیں، انٹرنیشنل لیول کا بندہ ہے اور اس کو لوگ لائک کرتے ہیں، پسند کرتے ہیں، اس کی کہی گئی بات کو لوگ سنتے ہیں، پڑھتے ہیں، تو اس لیے آرٹیکلز عمران خان کے چھپتے رہتے ہیں. تو یہ کہنا کہ عمران خان یا PTI نے پیسے دیے ہیں، ناظرین یہ بالکل ایک من گھڑت ایک سٹوری تھی جو کہ شروع ہونے سے پہلے ہی ختم ہو گئی تھی. ناظرین کنکلوڈ کرتے ہیں، میں آپ کو ذرا خبریں دے دوں کہ خبریں کیا ہیں. ایک تو ہنگامی صورتحال ہے، اسلام آباد میں ملاقاتیں ہو رہی ہیں وزراء اور مشرا کی. دوسرا پاکستان پیپلز پارٹی اور PMLN یہ ان میں آہستہ آہستہ جو خلفشار ہے، جو فاصلہ ہے وہ بڑھتا جا رہا ہے. اور تیسرا یہ ہے کہ کل پاکستان تحریک انصاف کا جو احتجاج ہے وہ سرپرائزنگ ہے اور آپ کو ایک بڑا سرپرائز ملنے والا ہے پنجاب سے. میں نے آپ کو پچھلے پروگرام میں بتایا بھی تھا کہ ریلیاں اور جلسے جلوس پنجاب میں اس مرتبہ پیک پر ہوں گے، اس دعا کے ساتھ کہ پاکستان میں مثبت سیاسی تبدیلی آئے تاکہ عوامی مسائل حل ہو سکیں. اللہ حافظ.